काई? लक्ष्मी। बाई लक्ष्मी छ कलागो। हा, हा। काई लक्ष्य छ काई? हा। बरोबर? वा, वा। भगवान न होता भोगी, शंकर न होता जोगी। हा। भगवान न होता भोगी, शंकर न होता जोगी। हा। गाई न होता कामधेनू, बाई न होता लक्ष्मी। वा। आणि वर पिपळ न होता वृक्ष। अच्छा। बाई लक्ष्मी पक्ष्मी छेनी। छेनी। कोण को लक्ष्मी के? अरे, वो कसं लक्ष्मी? 18 कोटरी भांडण रे मामो। हा, रे। लक्ष्मी काय हानू भांडच काय? भांडच, भांडच। आणि हमारी केरी। हा। हा। कलम लगाई कच बाई, कलम। बाप काय पंढरपूर गो तो याडी कलम लगाईच ना? हा, रे। अरे कलम लगारो फक्त बापेन मालम छ। हा। याडीन काई मालम छ? काई मालम छ? छाई जाम घसेरो, कपडा धोयेरो, येऊन जाऊन मार धोती पण फाडी जाऊ चोर काढो। हा। म्हणजे म आचो दिसावूचू। ठीक नाही तू धोत्र्या। म आचो दिसावूचू। हा, हा। बरोबर? वा, वा। अरे कलम लगार बापेन मालम छ, याडीन काई मालम छ? हा, हा। मालम छ। वा। आणि हमारी केरी ती। आसो लगा कलम। कोणी बोला? एक बार बापेन पंढरपूर मेलो, कलम लागच काई देखा। हा। करे भजन कोरा। काय? मत वात करू कर सारी, हमारा हाथ बढ़ाओ पानी, ये धनुष तेरी वाणी, कोई गाड़ी रोएगा तो गाड़े। ये धनुष तेरी वाणी, कोई गाड़ी रोएगा तो गाड़े। काई को भजन? मत वात करू कर सारी, हमारे हाथ से पराऊचू पानी, ई धनुष गेरी वाणी रे, दोई जानी रो एकालो धारे या। हानूच भजन ऊ। हा। हा, आई माझी। कशाला आई माझी? चार शब्द आपण सोडले घरी सर्व भाषेमध्ये बाई म्हणजे चुकून। आता की नाही भगवान? हा। नुसता धणी सारू मरेवाळा छो। हा रे। मग केदू तो हो। हा। मार मने रेवात एक बी कोनी कुमा। हा रे। हा, एक बी मने रेवात कोनी। शास्त्रे माहिती बात क्यों मग? हा। काय? हा। मग रामो रजवानो फौजी, रोजी पाकिस्तानी फौजी, रोजी देवातानी गुरुजी, सखी प्यारा वेगी, अब ससुराली प्यारा, ओरे लाल चला चमचारा, गोरी गोरी की दीव बिचारा, श्री राम भजन प्यारा। पाकिस्तानेती धणी सारू धासन ठीक जाई। पाकिस्तानेती धासन तो सत्यानाश वे जाए तो। हा। हमारी ये थोडा सा जावरो रो धणी। अन मासरी सुकले पाकले लारा धासिया। तीन छपचा पुन लाई। अन हबार केरी आई माझी। खुटा प्रेवा फक्त बाप छे, खुटा प्रेवा। हा। हा। खरं भजन काय जरा? हा। मत वात करू खरं सारी, माया पाणी, येना 18 तांदळी काढतो आज बाप। हा। माटीना 18 तांदळी काढतो आज। हा, हा। इने दिमागी हा ने। हा, हा, माटी मन काय करू ताकद। हा ने। आणि हा बात कलम लगार उंदेन काही मालम। हा, छे। कलम लगार उंदेन मालम छे। छे। छे ने? हा। कलम लगार फक्त माटीन मालम छे। हा ने। फक्त माटीन मालम। माटीन मालम छे। हा। हा। खाली पाली खेतारी बिहू कसे? नागरो म्हणा। हुरगेनी। केला भजन काई को, भजन काई केलो छ। हाव रे। बरोबर? हा। जय चमेली अंगीरा। पूर्वती पेटेन दर्द लागलो तो ना। करोच कुछ। गरजच बोल। हा, चिल्लर चमकलो छे। अरे माटी मनक्या कतरी चार पाणी मनक्या अंदर समाव। हा। काई को भजन? ढाई जमेली बाई जामणे बिना। तू सती छेनी पती। पती बिना। हा। पती बिना तम सती छेनी याडी। हा। ध्यानेम रखालो। हा। नी बापू, अब जामणेर माई, दूधेर माई जामण नाक्या ना दही जमेनी। हा नी। ओम जामण मत घाल बना दही जमच काई? हा? कलम लगाए वाली कलम। माटी मस्कट जाय तो तम कलम लगान देखो एवढी। हा। बिस्मिल्लाह दोस्त मारो। हा, हा, बरोबर। हा, अधिकार ते सोबत येस। माटी मस्कट वेले ताणी काई कलम लगाई मासी। हा। जमी काई? जमेनी। म कोनी केरो। हा। पुरावा छ मार कन। हा। हा, जे भी बात क्यूं म, हा। पुरावेती क्यूं। हा। बरोबर? हमारे भजन काई रमारो? हा। मत बाते करू करेशानी। हा। मार हापसी पर आऊं छूं पाणी। ई धनु सिंगेरी वाणी ये दोई जण वेगळो धणी। धणी। सारी राती तरी फेराना फरुतो मन कोता। हा काय? अच्छा, होती बाई मनक्या माटीन। हा, हा। है? वा। हा। माटीन बाई मनक्या चावच। चावच, चावच। कशेन चावच मालम? हा। घरेर जाड दाळ जरी री तो पातळ दाळे साम देखत चुरून खावा रे। हा। पिळसर दाळ रे। हा। म कोनी केरो। शास्त्र केरो छ भगवान श्री कृष्ण 16,108 नारी। वा। भगवान श्री कृष्ण 16,108 नारी, आसुनी ब्रह्मचारी 80,000 छोरी। आत्री तांडरी हे पूजी ब्रह्मचारी। हा, हा। धन्यवाद। चालू विषय सुरुवाती कुण दिनो बापू? नाम तमारो? हा, रेपो व्यक्तिबद्दल धन्यवाद। सेवा भाया जेठाभायार आशीर्वाद। एक मिनिट। हमारे जे मामा के की भाई, ई बात तमेन साजरी कोनी। वात खर छ, वात लबाड छेनी। का भाई, ये दोई तांडी तू धणी कु व्हायची। म कह दूं तू, भजन दोई, ये दोई रो धणी कोनी म। ध्यानेम रखालो। भजन आध्यात्मिक छ, प्रवृत्ती आणि निवृत्ती ती एक बाई मनक्याचे शरीर। निवृत्ती आणि प्रवृत्ती। आणि जे निवृत्ती प्रवृत्ती रो माटी मन छ। जेनी तांडरी म तार धणी चुको तो जमीये काई? हा, भजन अवघडे माईन रच, पण भावार्थ हमारो सरळ रच, फक्त आपला ध्याने माहिती काना को। माते माहिती काना को की गडबड छ, ई ध्याने माहिती काना को। मार भजन वो बाई साम कोनी। काई? वा। हा, त्या भजन को, परावती निवती। काई गाम सामू छेनी तमेन। आत्मा हवाचा स्वतः धणी। वा, वा। हानू छ मामा भजन। हा। हमारो जो भजन रच, हा। तमेन सांभळेन अवघड लागच। वा। भावार्थ वरो सरळ रच। हा। हा, केरी तांडरी म तार धणी चुकी ती, नानू करना कच। हा, जमेल। आणि छेनी ऊ फक्त खेळ रम्यान मालम छ कारो खेळ कसो सचको। हा। ए भैया, ए। ये मन राजा तांडरी छेती, प्रवृत्ती आणि निवृत्ती। पण जन्माई वेगो काई? जाधव 21 रुपया, जयश्री अमोल जाधव, उंदर समदी 21 रुपया, रेवाळ धावरी तांडा, उंदर। वा, वा। ये ती तमार हमार शरीरेम छ, इने छपचा पर छ। छ, छ। फक्त काहीच मामा। काय? बाई आणि माती लगाय म्हणजे नरनारी पार्थ वेगो। हा म्हणे। नरनारी पार्थ वेगो रे। पण नारी केवा म श्रेष्ठ छु। हा। नर केवा म श्रेष्ठ छु। हा। माटी कत श्रेष्ठ छ, ही माटी बतानो, बाई कत श्रेष्ठ छ, बाई बतानो। हा। म्हणजे ये आडागोल भजन कोनी, आडागोल म्हणजे मनेमा असो भजन कोनी। हा। यानी शास्त्रीय आधार छ, आध्यात्मिक आधार छ। वा। शास्त्र परिस्थिती, गुरु परिस्थिती आणि आत्मा परिस्थिती। वा, वा। ये तिन्ही माहिती हमार भजन वच। वच। फक्त सामळेन अवघड लागच। लागच। तो भावार्थ सरळ रच। रच। तुम काही काळजी लेर गरज नाही। हा। आजच बोल रे कोनी। मान पंडित जो भी बात किया, मतलब, अब बाई केवा, हम को तो दी जणी देखो थई। हा। बस येर उत्तर बाई देवा बराबर। देवा। बाई कुणसी भा। हा। अन माटी कुणसो। हा। कारण, ए पार्वती। निवर्ती कजो मोठ आणि परवर्ती कजो नानकी। हा। सोके भेनेर होते ती चमक कोनी मामा। होते ती चमक कोनी। वा, वा। हा, तो अबे लगू जमतो जाय कोनी, एक घरे तू जमतो। हा। हा। एक डोक डोकरा खोली ले रे पेना। हमारी घरे में से तक। हा। ऊच दुकान छ। हा, त्री जमरो कोनी। हा। हा। काई को? हा। ए निवती कदा को मोठा बाई छा। वा, वा, वा। ए निरंजन बली सातानी बेटी छा। हा। दपेट नाको। हा। मोठीन। हा। आणि नानकी सोबत कर दिलं। हा, कर दिलं। ई मनराजा। हा। हा, मनराजा तांडीस मामा होती। हा। पछ? हा। आणि काही वात को मोठी पण वाया वाजवची मोठी करन लावছে। हा। वोन जरा दपेटच। हा। मती। हा। हा? मग कोनी केलं तर आज जीवे प्लेट छे। हा। मनराजा ती तांडरी ते निवृत्ती कदो मोर्चा। हा। निवृत्ती दपेट नाको निरंजन मैदान बेटी येरी छ। हा। आता निरंजन मैदान बेटी येरी। वन 11 चमचा पर छ। आणि परवतीन 10 चमचा पर छ। आता दोई जणी ना 21। 21 चमचा पर छ। पण 21 चमचा माहिती निरंजन माई काय कोण? हा। निवृत्ती बेटी येरी छ। पण निरंजन माई निवृत्ती बेटी आणि निवृत्ती बलाय सारू कोण जाणो? कोण? जाओ। कोण जाणो? कोण? जाओ। ए भिया, ए पार्वती। पछी मनराजा परवृत्ती स्वाधीन वेगो, आणि परवृत्ती केला ये निवृत्ती दपेट दिनी निरंजन निवृत्ती बेटी वेरी छ। हा। ओ छपच्या पर छोरी, हा। आणि छोरा, हा। इंदेली बेटी वेरी, हा। पछी परवृत्ती आधीन माई मनराजा वेगो, वेगो। आणि जे मोह कसो कोण? हा। मोटो बेटा, केरो परवृत्ती बेटा मोह, आणि मोहेर सगाई करनाके भुली ती। वा। भुली नामे, हा। जोडी ती सगाई करनाके, वा। आणि कारभार मोह बेटान देनाको। हा। कोणो? मी मनराजा, हा। केर स्वाधीन वेगो हो, हा। परवृत्ती नानकी बाई स्वाधीन वेगो। हा। आणि नानकी बाई छोरानच कारभार। हा, देनाको। देनाको। वा। पण मोठ निरंजन बेटी वेरी छ। हा। आणि मोठ नाराज वेरी छ। वेरी छ। पण गमत काय वेगळं? हा। ए भिया, ए पार्वती। हमार बाई मनक्यार माटी छा। हम हमार बाई माटी छा। छा। पण आपण सा निमित्तेर माटी। हा। आपण निमित्तेर। निमित्तेर माटी छा। आपणो ओरिजिनल माटी माई वसरो छ। हा। हा, ऊ माटी बोलारो न ऊ चलारो मामा। हा। ऊ माटी काई निकळगो। हा। अरे कनाई फूक नाकच येन। हा। ई काई कामेर छेनी। हा। ए कनाई फूक नाकच। कना पण निरंजनर माई पण निवडती बेटी वेरी छ। हा। अन मोहो बेटा कारभार चलारो छ। हा। एक दन गमत वेगो, छपचा पर रमेन लागे, छपचा पर। हा। के? हा। निवडती छपचा पर रमेन लागे। हा। रमते रमतेर माई आसो छोरा सी के नाको, ए बगर बापेरा के लागो। वाह। पर कोनी, तमेर बाप छेनी, कोई छेनी के लागो। हा। काई ताल करते हैं। वाह। आता बात के। हा। दया, क्षमा, शांती। हा। ए छोरी रे। हा। पण तम बगर बापेर छोरी केते? हा। रिशावणी। अन श्वास भरा कला हमार कन बाप छेनी। छेनी, छेनी। मारी याडी एकली पालन पोषण करी छ। पण होटो चले गया। वाह। अन याडीन केला गया। हाव। हमार बाप कत छ कला। हा। हमारो बाप कत छ, पण निवडती केला, हा। ए बेटा, वाह। निवडती वेगी नाराज, बेना बेटा ने वेला गो छोरी पाची छपचा बरून। वाह, वाह। ए बेटा, हाव। काई कला गो तार बापेर गती। हाव नी। हैं? हाव नी। तार बाप बेटा मासी याडी लेतानी राजे करोचा भेना मान दफेड दिनो मारे मायरा। बेटा, हा। तार बाप के लागो नानकी याडी कर मेलो छ, हा। नानकी याडी लेतानी कारभार चलावो छ कला मन मार मायरा। हा, मेल मेलो छ। दफेट मेलो छ। वाह, वाह। मना? हा, दफेट मेलो छ। हा रे। जना छपचा पर केला या। हा। हम हमार बापेन बलायर भी तो काई करलो कला। वाह। बापेन बलाय सारू। काय? हा, बापेन बलाय सारू। जानू दादा, दादा, हमारे बंदे बदल, मोहन बबलू जाधव, रेवा देवठाणा तांडा, ये हमारे भावकी सामती सुद्धा हमारे बंदे बदल 51 रुपया भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण बेटा, तार बापेन जर धुंडेन जायर विय। हा तो। तो तार दादान मेनू लागत लागो दादा। हा, हा। केन? दादा। दादान मेनू लागत बेटा। हा। जसे तारो कला दादा बलायन जायनी, वो तो तार बाप आयनी, तार बाप। आयनी। तार बाप आयनी, तार बाप। आयनी। जना छोरा केला गो या। मार दादा कत छ कला, मार बापच मन मालम छे। हा। तो दादा कत मालम हे गो। हा। बेटा दादा छ कला गो। अच्छा, अच्छा, अच्छा। दादा? हा। छ, पण दादा कोण छ ई केद कला गो। म मार दादा नोरा करूचू, अन मार बापेन बलायन मेलूचू, बलायन। मेलूचू। ए दादा गो, ए बाप गो, ना दादा गो, भाई रे, दादा रे, ना दादा गो। ए बाप गो, ना दादा गो, सुनो भाई रे, दादा रे, ना दादा गो। बाप कोण, दादा कोण, कोण रे भाई रे, अन बलायन जारे छ दोई। वाह, वाह। केन? हा। बापेन बलायन। हा। याडी निशान बेटी वेरी। हा। अन बाप, हा, कारभार चलारो। नानकी याडीरो बेटा कारभार चलारो। हा। नानकी याडी बोरी कारभार चलारी। चलारी। अन मोट निरंजन बेटी वेरी। हा। पण दादान केला गो मार दादा कोण छ दादा? पुढे। ए, या बाप गो, दादा गो। हमारे बंदे बदल, सुभाष हरी राठोड, पाचवा नंबर बेटा, कोणी? पाचवा नंबर बेटा, हमारे मामा सामती आसो संदेश आवच की मुकाबला। बोलो। हा, ये फक्त काई छ, हमारे मामा जो छे, की वन वात थोडा अवघड वाटी, काय अवघड? अरे महाराज, माटी हानू दोई तांडे धणी खूप खेळो छ। हा, अवघड छे। पूरी वाते शास्त्र माहिती मामा, येन प्रमाण दे। भजन बोलते हिंद्र्यात छता, मुना यूट्यूब चे 22 प्रांत लोक सांभळेवाळ छे, बडे बडे महान पंडित विद्वान पोथी पंचांग वाचेवाळ छे। हा, वो तो हमार नाल ठोकना के थानो का बकरे के। हानू रे नी, पण दी शब्द माई केदू बा। बाप कोण बेटा कोण, कोण वरे भाई रे बलायन जारे छे तोई, पण याडी निवृत्ती केला बेटा, तारो दादा कलागो छे, ज्ञान राजा कच, ज्ञान राजा। वा, वा। ई ज्ञान कच कोण तारो दादा छे, अन जका तारो ज्ञान बलायन जायनी। हा। वो तार कलागो तार बाप आयनी, तार बाप। आयनी। तार बाप आयनी, तार बाप। आयनी। ए, बाप कोण, बेटा कोण। बेटा, तार बापेन बलाय जरूरी। तार बाप जर तमार कन लाय तो फक्त ज्ञान राजान लावू लागतो। ज्ञान करून तमारो दादा छे। हा। अन ज्ञानेती हा। तार बाप आवच कलागो। हा। भावना मेरो। हा। बाप ज्ञानेती आवच। आवच। हा, कारण भजन बारेरो नव्हे, भजन आत्मा प्रतित्र माहिती। वो भजन रमावा तमेन अवघड लागो बी। वो माते माहिती का लागो? हा। कारण भजन खेळच हमारो। हा। टाइम किती बापू? 30 मिनिट। हा, कारण भजन केलं तर 2 मिनिट माई भजन केलं, मग बाई एक पॉइंट सोड जाऊ तू। हा। काय? हा। हा, बाई किती, बाई लक्ष्मी वच। हा। लक्ष्मी वच। बाई शास्त्र केली छ। हा। हा, भगवान न होता भोगी, शंकर न होता जोगी, हा। गाई न होता कामधेनू, बाई न होता लक्ष्मी। हा। मग केलो तू वेळ नी। हा। हा, पण तू तसं तू काही म्हणतो स्पष्ट कर। होत्राच मामा, काही रे उत्तर प्रश्न कचे ना। करा, भजन काय बोले? हा। काय? रागबारी पाच। आणि देवर कोण? आणि भोजाई कोण? भोजाई कोण? ए रांगबारी पाच। हा, करण महाबेल बोलो। फक्त तम